आई रुआ सबके बीच में ओ समय के बाद बा जब मर्यादा पुरुषोत्तम राम जी के धर्मपत्नी माता सीता जी के रावण हर के लंका में ले गईले। वीर बजरंग बली जब पता लगावे खातिर गईनी हा, माता जानकी जी से जब भेंट होता, माता जानकी जी रो ताड़ी और सबके बारे में पूछो ताड़ी का कवि के लिखना बा सुनी रुआ सबे। और गौरीश पांडे चैनल के रुआ सबे ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट में बताई कि रुआ सबके गीत कैसन लगा। एगो माटी के खाटी चीज है तो कैसन बादला छुमा रे बाबुआ आज कैसन बारे हर लक्ष्मण देवरवा तो कैसन प्रभु कि रोवतारी माई जानकी हर की रोवतारी सिया हो मैया। आई दिने चचा हाथ गिरता नया नाम सलो रोवतारी सिया हो मैया। गिरला नया नाम सलो रोवतारी सिया हो मैया। रोज रोज रावण आके आके हो रोज रोज बोलत हुए बोलिया कुपो रोज रोज राम नया के बोलत हुए बोलिया कुपो रवना के बोली रे सुन के रवना के बोली रे सुन के धड़केला छतिया मोर रोवतारी सिया हो मैया। गिरला नयन बसलो रोवतारी सिया हो मैया। हे दुख मन जाने मारुति
तनी हमने के माटी के खाटी चीज गरीश बाबा जेकरा के लोग चौगुन के नाम से जानल। हाथ कवन भइले हमनी से गलती हर लिहल ना सुधिया मो हर रोता निसिया हो मैया तो गिरला हर नयनवा से लो रोता निसिया हो मैया गिरला नयनवा से लो रोता निसिया हो मैया। जय हो बना रहे। राम जी के सुख हरा